गायक सम्राट उपाधि बसी आम समस्त गर्व गौरवर कथा आम से घर कथा आम नवसार बसुँच आम उपसभापति महोदय कौटी भूल त्रुटि है खाता टिप्पणी आज सकाल परीक्षा फेल पाइब 30 पाइब 29 पाइब तेणु बड़ कथा है आपण मान सम्मुखें कही सार मोर पूज्य पूजक सार कहते बाबूरे समस्त कला गायकों
ମୁଁ ଗୋଟେ ଗାଇଡଲାଇନ କରିଛି କଣ ସେ ଗାଇଡଲାଇନଟା ନା 2.5 ଘଣ୍ଟାରୁ ମୁଁ ଅଧିକ ସମୟ ଦେଇପାରିବି ନା ମୋତେ ସମୟ ଦେଇଛନ୍ତି 7:30 7:30 ରୁ ଆସିଛି 10ଟା ଭିତରେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସାରିବା ଆଉ ଇଏ ହେଉଛି ମୋତେ ଏଇଥିପାଇଁ ଆଜି ପରିଷଦ ଯୋଉଟାକି ଆମର ସମ୍ପାଦକ ମହୋଦୟ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିଲେ 2 ଦିନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଥିଲେ ମଧ୍ୟ ତାହାକୁ 3 ଦିନରେ ପରିଣତ କରାଯାଇଛି ପ୍ରଚଣ୍ଡ ଶୀତ ପାଇଁ ବହୁ ଲୋକ ରହିବେ ତେଣୁ ଯାହାବି ଦିନକର ଘଟଣା ବିଶ୍ୱବସ୍ତୁରେ ଆରମ୍ଭ କରୁଛି କେତେ ସମୟ ହେଲାଣି ଯାହାବି ଦିନକର ଘଟଣା ସ୍ୱର୍ଗପୁରରେ ଗୋଟେ ସଭାର ଆୟୋଜନ କରାଯାଇଛି ଏ ସଭାରେ 33 କୋଟି ଦେବତା ଉପସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି ସଭାରେ ସଭାପତିତ୍ୱ କରୁଛନ୍ତି ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ର ଅନ୍ୟ ଦେବତା ମାନେ ବସିଛନ୍ତି ପ୍ରଥମେ ଯମ ଦେବତା ଉଠି କହିଲେ ମଣିମା ମୋର ଗୋଟେ ଆପତ୍ତି ଅଛି କଣ ଆଜ୍ଞା କଣ ଗୋଟେ ଯୋଉ ମୃତ୍ୟୁର ଦାୟିତ୍ୱ ଦେଇଥିଲା ସେ ମୃତ୍ୟୁର ଦାୟିତ୍ୱରେ ମୁଁ ଆଉ ରହିବି ନାହିଁ କଣ ହେଲା ତମର ଅସୁବିଧା କାହିଁକି ଜାଣିଛନ୍ତି କଣ ହେଲା ଆଜ୍ଞା ଇଏ ମର୍ତ୍ତ୍ୟର ଲୋକମାନେ ଆଚ୍ଛା ଚିକିତ୍ସା ବିଜ୍ଞାନକୁ ଏମିତି ଉନ୍ନତ କଲେ ଯେ ଆଉ ସେ ମରୁନାହାନ୍ତି ଅଧିକାଂଶ ଲୋକ ଅଧିକ ଦିନ ବଞ୍ଚି ଯାଉଛନ୍ତି କାହାର କିଡନୀ ବଦଳରେ କିଡନୀ କଲିଜା ବଦଳରେ କଲିଜା ଫୁସଫୁସ ବଦଳରେ ଫୁସଫୁସ ଇତ୍ୟାଦି ଦେଇ ମରିବା ପାଇଁ ଯାଉଥିବା ଲୋକଙ୍କୁ କିଛି ତ ବଞ୍ଚି ଦଉଛନ୍ତି ଆଉ ମୋ ଶକ୍ତି କିଛି କାମ କରୁ ତମ କହିବା କଥା କି ମୁଁ ବୁଝିଲି ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରର ମଣିଷ ମାନଙ୍କର ଗର୍ବ ବଢି ଯାଇଛି ଦେବତା ମାନଙ୍କର ଶକ୍ତିକୁ ମଧ୍ୟ ହ୍ରାସ କରିବାରେ ପବନ ଦେବତା ମଧ୍ୟ ଉଠି କହିଲେ ମୋର ମଧ୍ୟ ଅନୁରୂପତା ସେ କହିଲେ ମଣିଷ ମାନେ ମଧ୍ୟ ପବନକୁ ଲୋଡୁନାହାନ୍ତି ନିଜେ ପବନ ତିଆରି କରି ଏସି ଫ୍ୟାନ ମଧ୍ୟ ଚଲେଇ ପାରୁଛନ୍ତି ଏବଂ ପାଣି କହିଲେ ମଧ୍ୟ ସେଇ ଦେବତା ଅଗ୍ନି ଦେବତା କହିଲେ ମୋତେ ମଧ୍ୟ ଲୋଡୁନାହାନ୍ତି ନିଜେ ନିଜେ ଅଗ୍ନି ଉତ୍ପାଦନ କରି ବାରୁଦ ବାହାର କରି ମାଛି ବାହାର କରି ଗ୍ୟାସ ବାହାର କରି ଆଉ ଅଗ୍ନି ଦେବତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଲୋକମାନେ ଲୋଡୁନାହାନ୍ତି ଦେବତା ମାନେ ଜଣାଇଲେ ଦେବରାଜ ଇନ୍ଦ୍ର କହିଲେ ହେ ଦେବଗଣ ତମାନେ ଭୟଭୀତ ହୋ ନାହିଁ ଆଜିରେ ଜଗସଭାରେ ସର୍ବସମ୍ମତି ସିଦ୍ଧାନ୍ତ ହେଲା ପବନ ଦେବତା ଚାଉଳ ଚାଷ ରହିବ ଭସ୍ମ କରିଦିଅ ଅଗ୍ନି ଦେବତା ଯାଅ ତମେ ଜାଣି କରି ଛାଡ଼ ଖାଡ଼ କରିଦିଅ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁର ତେଣୁ ଜଣ ଜଣ କରି ଦେବତା ମାନଙ୍କର ଶକ୍ତି 10 ଗୁଣ ବଢାଇ ଦିଆ ଯେତେବେଳେ ଦେବତା ମାନଙ୍କର ଶକ୍ତିକୁ ବଢାଇ ଦିଆଗଲା କୋଟି ଉଲ୍କାପାତ ହେଲା କୋଟି ଅଗ୍ନିପାତ ହେଲା କୋଟି ଖଣ୍ଡପ୍ରଳୟ ହେଲା କୋଟି ପବନ ବହିଲା ଲୋକମାନେ ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣି ନ ପାରି କହୁଛୁ କଣ ଏଇ ହେଉଛି ଆମ ଭାଗ୍ୟର କଥା ନାଇଁ ଆଜ୍ଞା ଇଏ ହେଉଛି ସେଇ ଦେବତା ମାନଙ୍କର ଗୋଟେ କୂଟ ଯାହାକୁ ଦେବ କୂଟ ବୋଲି ଆମେ କହୁଛୁ ଏ ସଭାର ସମସ୍ତେ ବସିଛନ୍ତି ଆଲୋଚନାର ପର୍ଯ୍ୟାୟ ଚାଲିଛି ସମସ୍ତଙ୍କ ଶକ୍ତି ବଢି ଯାଇଛି ସଭାରେ ବସିଥିଲେ ଆଜ୍ଞା କିଏ ଆଉ ଜଣେ ଦେବତା ସେ କନ୍ଦର୍ପ ଚିନ୍ତା କଲେ ଆରେ ସମସ୍ତଙ୍କର ଶକ୍ତି ତ ସଭାପତି ବଢେଇଛନ୍ତି 10 ଗୁଣା କରି ହେଲେ ମୋର ଶକ୍ତି ମୋ ପାଖରେ ଯୋଉ ଶକ୍ତି ଗୁଡିକ ରହିଛି ଏଗୁଡିକ ପରୀକ୍ଷା କରିବି କେମିତି କନ୍ଦର୍ପଙ୍କର ଶକ୍ତି କଣ 5ଟା ଫୁଲସର ଅରବିନ୍ଦ ଅଶୋକ ଚିତ୍ତନ୍ତ ନବମଲ୍ଲିକା କଥା ତେଣୁ ଏଗୁଡିକ ପରୀକ୍ଷା କନ୍ଦର୍ପ କାହାକୁ କେତେବେଳେ କେତେବେଳେ ଫୁଲସର କରେ କନ୍ଦର୍ପ ତାର 5ଟି ଯାକ ଫୁଲସରକୁ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ସ୍ଥାନରେ ପ୍ରୟୋଗ ରୋଗୀ ନେଇ ରୋଗୀ ମାନଙ୍କର ହୃଦୟକୁ ବଶୀଭୂତ କରିବା ପାଇଁ ଗୋଟିଏ ସ୍ୱରର ଆବଶ୍ୟକ ହୋଇଛି ଯୋଉମାନେ କି ଧନୀ ଧନାଢ୍ୟ ପୁଞ୍ଜିପତି ବ୍ୟକ୍ତି ମାନଙ୍କର ମନକୁ ବଶୀଭୂତ କରିବା ପାଇଁ ରସିକ ରୂପ ଅର୍ଥ କି ରୂପ ହେଲା 6 ଅଧ ହେଲା 3 ରସିକ ପ୍ରାଣ ବ୍ୟକ୍ତି ମାନଙ୍କର ମନକୁ ବଶୀଭୂତ କରିବା ପାଇଁ ହେଲେ କନ୍ଦର୍ପକୁ 3ଟି ଫୁଲ ଆଉ କଣ ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ଚତୁର୍ଥ ସ୍ତର ବିଦ୍ୟା ମାନଙ୍କର ମନକୁ ଟଳେଇବାକୁ ହେଲେ 4ଟି ଫୁଲସର ଏବଂ ଯୋଗୀ 5 ସରସ୍ୱତା
जोगी मुनि मानकर मन को वशीभूत करिया ପାଇଁ हेले ये पांचटी फूल सर आवश्यकता होई तेणु ये कथा को जानी अंदर तो कौन कला गया कलम फूल सर गुड़ी तो काम करू नहीं ये परीक्षा ହେଲା कोन आज्ञा सभा शेष पर्यायर गोटे नाच गीत हुए जमी मंत्री आसला गोटे आम भर होनी ना आज्ञा बड़ बड़ नेता ये गोटे बेनार दुखर विषय आज्ञा चाबी बाकी जाइए किसी ज्ञानी लोक मान आलोचना होची आजिकल पाला के शुणुना अच्छा एठी आसीबा कोनकर कोन ना किन बुली कोन लेखाई कि गोटे तुलसी गणना के आसीबो एपटे दिन आर एपटे बेना होची एपटे पुनी विवेकानंद स्कूल रे वार्षिक उत्सव होची तेणु बड़ कथा लागे उत्सव करु जहा करू जदि आपण मानकर आल्बम गायक गायिका मान आनिबे एवं सेमाने किछि अश्लील व्यवहार करिवे नाच गीत माध्यम रे खराब संगीत परिवेशन करिवे आमे तांको 100 टंका आज्ञा तांको हाथ रे देबो किंतु ए गत वर्ष सरू आ मु 3000 टंका मोड़ी जाऊ परवाह नहीं सा परवाह आको दे किंतु जने गणशिक्षक हिसाब जने कलाकार गुरु को चरणाश्रित नामाश्रित जीवन में पिपुरी ठार साउंटी बेलपुरिया के परिवार सभामंच अनेक कथा से कहिता समाज को शिक्षा के बारे में ओडिया जाति एवं धर्मर सम्मान रक्षा करबा भाषा साहित्य संस्कृति परंपरा को बजाय रखिबा पाई जे कि निकर जीवन को उत्सर्गित करिता सत्य मान कला मंच रे ता पय आज्ञा आज समाज को ए संत समाज ए ज्ञानी समाज जदि आमे निकर परिचय पत्र पकड़े दबा निकर भाषा साहित्य संस्कृति को लुटी दबा आ जो माने कि असामाजिक भाव में कार्यक्रम करूछन्ते ताकर निकट में सबको समर्पित करिबा ताने आमे केमिति महान हेइ परिबा विचार आपन मन को परिचय आज्ञा जब हे सच्चा बाबूरे तर 15 कोन कला ना सेतिला सभारे आ परिशेष रे नाचुची के ना उपसी ना आज्ञा नाच चली छी हम नाच गीत कर ये काली थिवा समय रे अंदर कोन कला ये पांचटी जाक फूल सरब भाव को पर को निक्षेप करे जेमे कि पांचटी जाक सर ब्रह्मा को पर को निक्षेप कले ब्रह्मा काम लाडे चोचरित बाबा कोन कले ये सुर सभारे यौर्वासी नृत्य तेणु ब्रह्मा कौन कले जमी पांचटी फूल सर निक्षेप कले काम बाण जर्जरित उर्वशी को आज्ञा कूल को टाणी देले अन्य देवता माने कहले माने छी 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 आमर पितामह अर्थात प्रपितामह जेजे बापा सदृश से सभा मध्य ये गोटे कर्म करते आम तो नाती पुओ सामान आमको केते लज्जा न लागिबो छी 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 बसी था मु चली अरे पुओ माने तो आगे बापा ई प्रकार काम करे हम देखिबो हो होई गला बुढ़ा हो खाऊ रह आ बिले कथा मामू हम प्रभा सुखी गले आगो तमे ना हम बुढ़ा ना हम डाले तोरा लंका सुखी गले राग कमे ना आ माकड़ बुढ़ा ले गछ तोरा छाड़े ना सुंदर डायलॉग डेलीवरी से रखी चली आ जाओ तुम मामू भला रखी के भला संपर्क और खाऊ तेनु सब देवता माने शिक्षा कर करी निज निज चेतनार बासगृह फेरी अछि ब्रह्मा एकांत रे बसिछि चिंता करू कोन चिंता कले
खाली आज जो देवसभारे मु अपमान सामान्य गोटे नारी रूप छटा मते पापन भूल है ना प्रकृति मते सृष्टिकर्ता बनाउथि ताने उपसिर रूप ठाने मु 100 गुण उन्नत मानदंडर नारी के सृष्टि करिबी हे तो ब्रह्मा कोन कहले अरे संसार सारो कांति को वालिला सारो कांति को वालिला सारो कांति को वालिला संसार जेते सारा पदार्थ थिला ताके एकत्र करी ताके बाटी ताके छाणी मूर्ति गठन करबा जता मूर्ति के गठन कर बाबूरे अरे राग क्या करना मगिनीटा माने मु जानथि वर्षण करे राग नाही या कर राग वालानी राग का होचे पंचम वरा अच्छा देखिले किए ये कवि सम्राट उपेंद्र नहीं ये बदला आसीबो राग को तमाई के सहायता करबो ना आ सुनो जदि तमे बराखी निकट रे सौदाडा बिक्री न करी आ कोठी बिक्री पादा सही पाला गायक एक्सपायरी आइ तेन पंचम वार्ड पद जागृत करछि हाटा कल्पना पंचिला चाही हुई लाका तोरो से हुई लाका से हुई लाका आता बाबूरे समस्ते कहूँ राग करिबा राज्य नहीं करी राग केते रागिनी केते राग होची 6 रागिनी होची 36 तो जेते हम समस्त कहूँ हम कलाकार भाई बहन कहूँ हां मु आपण मान सम्मुख रे राग करी चोखी राग चोखी रे गोटे राग है झमताल कौन झमटा कौन मेघमल्लार कौन रा त्रिपुटा कौन किछि राग मान किछि उपराग अछि भितरी कथा माने राग होछि पुरुष प्रत्येक स्वर रे
कोड़ी केते आधार केते मात्रा केते गति केते ताल केते उच्चता केते जे मापी परिबा से जाय यदि मात्रा हिसाब में ठीक नहीं तमे गोटे उदाहरण देखो केमिति कहै छै ना गोटे सात मात्रा बोलते मात्रा गणिया कि अब सात मात्रा भीतर तालटा केते भाग केते ताकि जानिबा निश्चित भाव में हम समस्त काम जोटा कि फंडामेंटल मूल कथा ठीक हम भीतर नहीं ताले केमिति हम हो कला ए सजा विज्ञानी तो हंज रखिले कवि समाड उपचंद्र हंज गुणसमान कवि कौन कहले आज्ञा ब्रह्मा संसार सार वस्तु को त्याग करी और संग्रह करी ताकि तार मुक्ति के गठन कले प्रथम मुक्ति के कले देखिले कोन हेले ना से मूर्तिटा केतेले सुंदर है अरे उर्वशी ठार सुंदर है नहीं कोन है ना से कोड़ा है ब्रह्मा बोले ये कतर सुंदर ना ब्रह्मा को कहले ना अगर धई हिंदी रे ओडी कितनी है कोट पड़े बोला से किए है ना कुमा कतनी गौरी अरे हनुमती सोरा शिवा भवानी रुद्री भवानी सर्वमंगला ओम पार्वती दुर्गा भवानी चंडिका अंबिका अवतार रखनी कला एनी जाओ में होगा ये लो माता प्रथम भाग चली द्वितीय थर पड़ी ताको थोड़ी सुंदर मूर्ति के द्वितीय भाग सृष्टि कर सारिया परे देखिले सब ठीक ठाक हैला आ कविकर भावनाटा रही जाउ अर्थ अनेक खाइछ बांधु सुकुंतला हैला कुटिल भल ए झेटर केसटा कहि कुचु कुचि हैला ब्रह्मावत बाले के अवस्था हाथ थरुची त सेति भाई कविकर भावना बसिले किले कोन अनेक पद अछि अच्छा सारे ताको ब्रह्मा नहीं करनी कलर टिके स्टेपिंग कर दियते द्वितीय भाग को साउटी के मूर्ति जे गठन कर से मूर्ति मध्य टेक्टेरी है अच्छा ताकू रागी कर खींची दे से कोन पड़िला आकर रे पड़िला से की हेले हैं मां लक्ष्मी है सारे कोन एई के भाई मो सारी रो भत्ता के काटी मारली ताना लक्ष्मी पद्मा हमरा श्री हरि प्रिया तृतीय थर ब्रह्मा मूर्ति के गठन करी भाव जोग दे जीवनाशा मंत्र मंत्रित करी तृतीय गठन सेले ब्रह्मा थर मानसा कन्या नाम थिले कोन हला रह सेले ब्रह्मा थर मानसा कन्या ना नाला ओ रह अहल्या अच्छा अहल्या जन्म हवा परे अनेक मत अनेक कथा एही शास्त्र पुराण लेखा अछि ब्रह्मांकर 3 छात्र थिले जो सूर्य देवता आपनकर इंद्र देवता एवं गौतम अच्छा के मत प्रकाश करंती जे से भली कथा कछि पुराण उल्लेख ना जानो से कि कुछ बा नहीं काई का ये समालोचना आलोचना विचारोचना क्षेत्र न यह काम भाई तोरा कथा हां कोन तेरे कोन हला एक ब्रह्मा जो बड़ा सुंदरी नारी के सृष्टि कले ये कथा का स्वर्गपुर रे सुपड़े माने प्रचार नहीं हला तो दिना करे सूर्य देवता और इंद्र देवता काली की तो माइक चेंज ना हो तना कॉल कर बंद करो माने पितामह काली की तो सृष्टि करतो वाला अच्छा पितामह कोन है मो विशेष सूत्र जाहिला को पाइली अच्छा आपण सुकन्या अछि पितामह हां जदि आपण कर किछ आपत्ति न थाए अच्छा तबे से कन्या को मो आगलिला को इच्छा करू अच्छा मो जराज सूर्य बोलो कोन से आपण कर कन्या के विवाह कर दिया अच्छा पितामह मु आज आसे छी हां जराज सूर्य साबु शक्तिमान साबु धन शक्तिमान मु आज आसे छी सुंदरी कन्या के ये आज देवता चाहते से विवाह करिवे आ या प्रकार इंद्र देवराज इंद्र चाहते मो विवाह करिवे
କନ୍ୟାଟିକୁ ମୋ ହାତରେ ଅର୍ପଣ କର। ପିତାମହ ଭୁଲ ବୁଝାନ୍ତୁ ନାହିଁ। କଣ ହେଲା? ମୋର ବାକି ବାକି ସମ୍ପତ୍ତି ଲୋକଙ୍କୁ ଭାଗ ଦଉଛି। ଗାଡ଼ି ଗଣିକି ଆପଣ ସାରି ପାରିବେନି। ସାଲୁ ଗଣିକି ସାରି ପାରିବେନି। ଆରେ ସର୍ବପୁରଟା ମୋର। ସେଟାକୁ ଯେଟାକୁ ନସେ ତୁ ପି। ଭିତରେ ଆଜ୍ଞା ବ୍ୟସ୍ତତାପୂର୍ଣ୍ଣ ଯେ ପିତାମହ ଇଏ କହୁଛନ୍ତି କନ୍ୟାକୁ ମୋ ହସ୍ତରେ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ, ସେ କହୁଛନ୍ତି ମୋ ହସ୍ତରେ ଅର୍ପଣ। ବ୍ରହ୍ମା ଗୋଟେ ଉପାସ ସ୍ଥିର କଲେ ଶୁଣ ଜଣେ ମାତ୍ର ଝିଅ ଏ କନ୍ୟାକୁ ଯେ ବିବାହ କରିବ ତା ପାଇଁ ଗୋଟେ ସର୍ତ୍ତ ମାନିବ ଆଗ ଶୁଣ ବ୍ରହ୍ମା ଉପାସ ସ୍ଥିର କଲେ ମୋରେ କନ୍ୟାକୁ ବିବାହ କରିବି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଭ୍ରମଣ କରି ପୃଥ୍ୱୀ ଭ୍ରମଣ କରି ମୋ ନିକଟରେ ପହଞ୍ଚିବ ତାହାରି ହସ୍ତରେ କନ୍ୟାକୁ ଠିକ ଅଛି ମୁଁ ସର୍ତ୍ତର ରାଜି। ଆମେ ସମସ୍ତେ ପାଲାକାର ଚାହୁଁ ଆଜ୍ଞା ଆମର ପୂର୍ବ ସୂର୍ଯ୍ୟ ମାନଙ୍କର କଥାକୁ ମନେ ପକେଇବା ପାଇଁ ଯୋଉମାନେ କି ଆମ ସମାଜରେ ଚଳିବା ପାଇଁ ଜୀବନକୁ ସମାଜ ବାଟରେ ଚାଲିବା ପାଇଁ ଯାହାଙ୍କର କି ଦାନ ଅନୁଦାନ ରହିଛି ସେ ହେଉଛନ୍ତି କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିବା କବି ସମ୍ରାଟ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ ତାଙ୍କ ଜୀବନୀ ବିଷୟରେ ଯୋଉମାନେ ଜାଣିଥିବେ ତାଙ୍କ ଲେଖା ଯଦି ପାଠ କରିଥିବେ ଅନୁଭବ କରିପାରିବେ ଆଉ ଆମ କିଏ ସେଭଳିଆ ପୁଅ ଜନ୍ମ ହବ ଚାରି ଖଣ୍ଡ ବୈଦେଶିକ ବିଳାସ ଆଦ୍ୟ ପଢିଲା ପରେ ମନେ ହୁଏ ବେଳେବେଳେ ଧନ୍ୟ ସେ ମଣିଷ ଜନ୍ମ ପାଇଥିଲେ ନା ସରସ୍ୱତୀଙ୍କ ବଡ଼ ପୁତ୍ର ଆଉ ଯୋଉ ବ୍ୟାକରଣ ଆଉ ଯୋଉ ଶବ୍ଦ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସେ ଗୋଟେ ଅଭିଧାନ ତିଆରି କରିଥିଲେ ସେ କଥା କହିଲେ ଭାରି କଷ୍ଟ ଲାଗେ। ତେଣୁ କବି ସମ୍ରାଟ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ କଥା ଆଲୋଚନା କରିବା କଣ କହିଲା ଆଜ୍ଞା କଥା ସରୁ ନ ସରୁ ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବତା ଏବଂ ଇନ୍ଦ୍ର ଦେବତା ପୃଥିବୀ ଭ୍ରମଣ କରିବା ପାଇଁ ଚାହିଁଲେ ପାଖରେ ଥିଲେ ଗୌତମ ଚାମର ଡୋଳାଉଛି ଡାକିଲେ ବାବୁରେ ଆଚ୍ଛା ଗୌତମ ତମର କଣ କନ୍ୟାକୁ ବିବାହ କରିବାର ପ୍ରୟାସ ନାହିଁ କଣ ମୁଁ ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି ଗୌତମ ଆଚ୍ଛା ଗୌତମ ଆଉ ଗୋଟେ କାମ କର କଣ ହେଲେ ତମକୁ ମୋର ସନ୍ତତିକୁ ମାନିବାକୁ ପଡିବ ମାନିବି ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଲ ଲିବର୍ଟି ଇକ୍ୱାଲିଟି ଆଣ୍ଡ ଫ୍ରେଟର୍ନିଟି ମାନେ ଡେମୋକ୍ରେସିର ଯୋଉ କଥା କହୁଛି ଆମର ସାମ୍ବିଧାନିକ ବ୍ୟବସ୍ଥା ଧାରା ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ସମାନ ଅଛି ତେଣୁ ସେଇଭଳି ଭାବରେ ମୁଁ ଯୋଉ ସନ୍ତତି ରଖିଛି ତମକୁ ମଧ୍ୟ ମାନିବାକୁ ହଁ ମାନିବି ମାନିବି ତୁମେ ପ୍ରତିଭ୍ରମଣ କରି ଆସେ ସେ ଆଗ ପହଞ୍ଚିବ ତାହାରି ଅନ୍ତର୍ଗ କରିବା ବର୍ତ୍ତମାନ ଯିବି ଷ୍ଟେସନକୁ ଅଟୋ ଭଡ଼ା କରିବି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ବୁଲି ଆସିବି ଯାଉ ପଇସା ଜମି ଅଛି ବିକି ଦେବି